तारा हिकु हिकु थी आसमान मां ग़ाइब थी विया ऐं हर तरफ़ सुबुह जो खीर जहिड़ो सोजरो बिखरिजी वियो। हर शइ ॼण खीर में विंतल थी लॻी। पासे खां महिराण वही रहियो हो। किनारे सां ॿेड़ियूं बीठियूं हुयूं। कुझु ॿेड़ियूं सेर में थी तरियूं, जिन जा अछा अछा सड़िया हवा में फड़की रहिया हुआ। आसमान में कंगन जी कतार उॾामंदी लंघी। ॿेड़ीअ में हिकिड़ी जवान जमाण मुहाणे वार छंडण लॻी ऐं हिकिड़े मुहाणे कन ते हथ रखी ॻाइणु शुरू कयो। राग जा ॿोल ॼण नीरे नीरे आसमान में उॾामंदड़ अछनि अछनि कंगन जी कतार हुआ। दरिया जे परीहं भर घाटा ॿेला हुआ। ओरीअं भर दरिया जे पासे वारे लंघ सां अंबनि, लीमनि ऐं खजुनि जा बाग़, धरतीअ ते झंगली वलियूं विछायल हुयूं ऐं उन्हनि वलियुनि में रंगारंगी गुल माक सां मुंहुं धोई मुरकी रहिया हुआ। वणनि जी टारियुनि ते पखियुनि लातियूं थी लयूं, ॼण पखी बि गीत ॻाए सुबुह जी आमद जो आदर भाव करे रहिया हुआ। साम्हूं रूपा माड़ीअ जी शहर पनाह थी ॾिसण में आई। शहर पनाह खां नज़र ईंदड़ माड़ियूं ऐं माड़ियुनि जा मंघ। बुअलीअ घोड़ो झलियो, घोड़े तां लही, घोड़े जो लगाम झले पंधु हलणु लॻो। पासे खां तड़ हो ऐं तड़ जे ॾाकण ते गोॾी गोॾी पाणीअ में हिंदू औरतूं उभरंदड़ सिज जी पूॼा लाइ बीठियूं हुयूं। पासे खां ढगी गाॾियूं रिंगट कंदियूं लंघियूं। गाडरनि बुअलीअ खे ॾिसी सलाम कयो ऐं पोइ सीने ते हथु रखी हुन जे खीकर कयाऊं। भाउ भली करे आहीं। बुअलीअ खे सिंधी कान ईंदी हुई, पर हू सिंधीअ सां एतिरो त मानूस थी वियो हो जो हू सम्झी वियो त गाडर खेसि खीकारे रहिया आहिनि। हुन बि मुरकी सीने ते हथु रखे हुननि जी खीकर जो जवाबु ॾिनो ऐं अॻिते वधियो। ॿ चारि विखूं खयाईं त कन ते सुरंदे जो आवाज़ु पियसि। सुरंदे जो आवाज़ु केतिरो न ॾुखोईंदड़ हो। ॼण ही नीरो नीरो आसमान, लुॾाटियल महिराण ते तरंदड़ सढ़, वार छंडींदड़ छोकिरी ऐं कंगन जी कतार। हर हिकु शइ मां ॾुख माक फुणनि जियां टेपो टेपो ॾेई टिमी रहियो हो। सुरंदे जा सुर ॿुधी बुअलीअ जे अखियुनि आॾो अरबिस्तान जा नख़िस्तान बिखरिजी विया। उठनि जा चड़ा, हदी ख़वाननि जा गीत, खजनि जा नख़िस्तान, बगदाद जूं रातियूं, कहूअ खाना, रबाब ते रक़्स। बुअली माठ करे बीही रहियो ऐं सुरंदे जा सुर ॿुधणु लॻो। पोइ हुन विख वधाई ऐं हुन तरफ़ हलणु लॻो जितां सुरंदे जो आवाज़ु अची रहियो हो। साम्हूं हिकिड़े वण जे हेठां माक भुनल वलियुनि जे गिलम ते हिकिड़ो माण्हू वेठो सुरंदो वॼाए रहियो हो। हुन जे बुत ते अछी चादर वेढ़ियल हुई। वार कुल्हनि ताईं ड्रिघा, रंग अछो, नक ड्रिघो ऐं सहूं, अखियूं छेरियूं ऐं भिरूं घाटा ऐं अखियुनि ते वरियल। बुअली जे पेरनि जो आवाज़ु ॿुधी हुन अखियूं मथे खयूं ऐं साम्हूं हिकिड़े अजनबीअ खे ॾिसी हुन सरंदो पासे करे रखियो ऐं अरबीअ में चयाईं, अदा भली करे आहीं। हुन जे वाता अरबी ॿुधी बुअलीअ खे सफ़ा हैरत न थी। हुन सिंध में विख विख ते केतिरा मुस्लमान आलिम ऐं हिंदू पंडित ॾिठा हुआ, जिन अरबी ऐं फ़ारसी ॾाढी फ़साहत सां थी ॻाल्हाई। को ज़मानो हो जो सिंध जा गंवार बि अरबी ॻाल्हाईंदा हुआ। तॾहिं सिंध अरबिस्तान जो परॻणो हो। अरबी सिंध जी सरकारी ज़बान हुई। सिंधी अरबी ॻाल्हाइण में फ़ख़्रु महसूसु कंदा हुआ। हींअर बि आलिम अरबी ऐं फ़ारसी ॻाल्हाइण में फ़ख़्रु महसूसु करे रहिया हुआ। हुन खे ॾाढी हसरत थी त सिंधी पंहिंजी ज़बान जे बदिरां परायनि ज़बाननि ते फ़ख़्रु छो करे रहिया हुआ। अदा मुंहिंजे सुरंदे जा सुर ऐं मुंहिंजे देस जी सूंहं तोखे आजियान था चवनि। मुंहिंजो नालो सारंग आहे। मां पाण ब्राह्मण आहियां। मुंहिंजे वाता अरबी ॿुधी हैरान त ज़रूरु थियो हूंदे त मां हिंदू थी करे अरबी कीअं थो ॻाल्हायां। पर अदा ज़बान जो को मज़हब न थींदो आहे। ज़बान न हिंदू हूंदी आहे ऐं न मुस्लमान। ज़बान सिर्फ़ु ज़बान हूंदी आहे। इंसान जे अंदर जे इज़हार जो ज़रियो ऐं दुनिया जे सभिनी इंसाननि जो अंदरु हिकु जहिड़ो उजरो आहे। सारंग हुन खां घोड़ो वरितो। घोड़े खे वण सां ॿधी हुन बुत ते वेढ़ियल अजरक धरतीअ ते विछायो ऐं बुअलीअ खे अजरक ते वेहारियईं। वेहण महिल बुअलीअ जे चहिल ते ॿधल तलवार अटकणु लॻी। अदा हीअ तलवार कंहिंखे मारण लाइ खईं अथई? तुंहिंजो दुश्मन केरु आहे? कंहिंखां थो डिॼीं? डप जी ॻाल्हि न आहे, तलवार मर्द जो ज़ेवर आहे। अलाए जे उहो वक़्तु कॾहिं ईंदो जॾहिं माण्हू तलवार खे न पर सुरंदे खे पंहिंजो ज़ेवर सम्झंदा। तलवार खणण का फ़ख़्र जी ॻाल्हि त न आहे। क़ुरान में ख़ुदा किथे बि तलवार जो कसम न खंयो आहे, पर उन कलम जो कसम खंयो आहे जेको सिधी लीकुनि में अखर लिखंदो आहे। तुंहिंजे मज़हब जी त इब्तिदाई इक़रा सां थी आहे। अजीब माण्हू आहे। हिंदू थी करे क़ुरान जूं ॻाल्हियूं ईअं थो करे ॼण क़ुरान बि हिन जो मज़हबी किताबु आहे। शायदि आलिम आहीं ऐं इल्म जी तलाश में हिते आयो आहीं। न, मां आलिम न आहियां, पर सियाहत लाइ हिते आयो आहियां।
सियाहत में त तलाश आहे, पर छाजी तलाश? हर कंहिंखे कंहिं न कंहिं जी तलाश आहे, पर को नथो ॼाणे त केरु कंहिंखे थो ॻोल्हे। तूं त सूमरे सुल्तान जे सराह में वञी रहंदे, पर जे मूं ग़रीब खे इज़त लाइक़ सम्झी त हिकिड़ो वेलो मूं वटि हली खा। बू अली सारंग जे महिमान नवाज़ीअ खे ॾाढो मुतासिर थियो ऐं हुन जे इन जज़्बे जो एहतराम कंदे बिना कंहिं हॿक जे खणी हाकार कयईं। ॿई ॼणा उथिया ऐं शहर ॾांहुं रवाना थिया। हींअर सिज कनी कढी हुई ऐं हर तरफ़ उस पिखिड़िजी वई हुई। नीरो आसमान, मीरांझड़ो सिंधु, अछा सिढ़, साओ पट, सुनहरी उस, रंगारंगी गुल। कहिड़ो न सुहिणो देसु आहे, बू अली सोचियो। रूपा जो शहर ॾाढो सुहिणो हो। वेकिरा रस्ता, रस्तनि जे ॿिन्ही तरफ़ वणराहा, वॾा ऐं कशादा घर, मस्जिदुनि जा गुंबज़ ऐं मनारा, मंदरनि जा कलस, सराऊं ऐं धर्मशालाऊं, चांदीअ जा पनड़ा ऐं हस, आज जूं बानियूं, छुरियल कपिड़ा, गुल जी जुती पातल मुसलमान औरतूं, रेशमी छुरियल पड़ा, छुरियल घंघरियूं, अछनि ऐं ॻाढ़नि मणियुनि जा बूला पातल हिंदू औरतूं, जिन जो रंग कोठारे में पिघरियल सोन वांगुरु थी झरकियो। वॾा वार, चापीं ॾाढ़ी, घेरेदार ऐं वॾ पाइचूं शलवारूं पातल सिंधी मर्द, जिन जूं अखियूं अकाबी हुयूं, पर जिन जे चहिरनि ते ॿाझ थी ॿह ॿह कई। मौलवी, पंडित, ॾेसावरनि मां आयल वापारी, हू हिकिड़ी धर्मशाला जे साम्हूं अची बीठा। धर्मशाला जी हिकिड़ी हिजड़े में सारंग रहंदो हो। सारंग दरवाज़ो खोलियो ऐं हू अंदरि दाख़िल थिया। फर्श ते पर्छ विछायल हो, जंहिं ते किताब टिड़िया पिखिड़िया पिया हुआ। सारंग पर्छ खे छंडे रिली विछाई, बू अलीअ खे विहारियो ऐं पाण बाहि ॿारे मानी पचाइण लॻो ऐं थोरी देरि में कोसा कोसा फुल्का, मखण जो चाणो ऐं ॾुध जी चौंरी आणे हुन जे अॻियां रखियाईं। बू अलीअ मानी खाधी त सारंग हाल अहिवाल वरितुसि। बू अली बिगदाद मां आयो हो, पिणसि वॾो ताजिर हो ऐं काफ़िलनि सां गॾु ॾेसावरनि में तजारत करणु वेंदो हो। जॾहिं मोटी ईंदो हो त हुनखे नवनि मुल्कनि जे नवनि माण्हुनि जो नित नयूं ॻाल्हियूं ॿुधाईंदो हो। बू अलीअ जी दिलि में नवनि मुल्कनि ॾिसण ऐं नवनि माण्हुनि सां मिलण जो शौक़ु जाॻी पियो। पिणसि जी मर्ज़ी हुई त बू अली ताजिर थिए, पर बू अलीअ जो रुझान इल्म ॾांहुं हो। हुन वॾनि वॾनि आलिमनि खां इल्मु पढ़ायो, यूनान जे फ़लसफ़नि जा किताबनि पढ़ियाईं, बुख़ारा जे इब्न सीना, ईरान जे फ़ख़्र अल-दीन राज़ी, इंदलिस जे इब्न रुश्द ऐं इब्न अरबीअ जो मुतालो कयाईं। शीयन ऐं इस्माइली आलिमनि सां मुनाज़रा कयाईं। इल्म जी सियाहत कंदो हो। यूनान ऐं इंदलिस खां थींदो सिंधूअ जे किनारे अची पहुतो। सिंध हिकमत, ॾाहप ऐं मौसीक़ीअ जो देसु हुई। इमाम बुख़ारीअ लिखियो हो त दुनिया में सभ खां पहिरीं जंहिं धरतीअ ते किताब तसनीफ़ थिया, सा सिंध जी धरती आहे। पंडित माणिक सिंधी हो, जंहिंखे हारून अल रशीद ख़ासि तौरु सिंध मां घुराए पंहिंजे दारुल तराजिम में संस्कृत ऐं सिंधी किताबनि जे तर्जुमे ते मुक़ररु कयो हो। माणिक जे पुटु सालिह सिंधी, जंहिं तब में हारून जे दरबारी तबीब जिब्राइल बख़्तिशु यूनानीअ खे मात ॾिनी। बजीकर, कल्पेराय, बाखर, ॾाहर, ज़ंकल, राजा, एरिकल, इहे सभु सिंधी आलिम ऐं मौसीक़ार हुआ, जिन सिंध मां बगदाद में अची नुजूम, हियत, तब, अदब, हिसाब, बुतराशीअ ऐं मौसीक़ीअ ते किताब लिखिया। अबू ज़ल्ह अल मंसूरीअ अरबीअ में सिंध जो क़सीदो लिखियो। अबू अल अता अल सिंधी ऐं कशाजम शाइरनि जा इमाम तस्लीम कया विया। कशाजम हल्बे जी नदी फ़ोयक लाइ चयो हो त असांजो ही दरिया अक़ीक़ जे ॻाढ़नि गुलनि ऐं सावनि सब्ज़ज़ारनि मां ईअं थो वहे ॼण त अछनि मोतियुनि जो हार आहे, जेको कॾहिं सिंधी तलवार वांगुरु चमकाट थो ॾिए त कॾहिं मयाण में पयल तलवार वांगुरु झको थो थी वञे। जे कशाजम सिंध में हुजे हा त शायदि सिंधूअ लाइ अहिड़ो शेर चवे हा, पर तारीख़ जो वहिकिरो हुनखे अरब में वहाए खणी आयो ऐं अरब जी धरती हुन लाइ सिंध जी धरती थी वई ऐं फ़ोयक नदी सिंधु नदी थी वई। हिकु देश जी धरतीअ मां इंसान जूं पाड़ूं पटिजनि थियूं त कीअं न हो ॿिए देश जी धरतीअ में पंहिंजूं पाड़ूं थो लॻाए। इन साॻे कशाजम लाइ हिकिड़े शाइर चयो हो त अरमान आहे उन माण्हूअ जे बख़्त ते जेको शराब जी प्याली, साबिए जी मकतूबात ऐं कशाजम जी गज़लुनि जे ज़ाइक़े खां महरूम आहे। बायज़ीद बस्तामीअ जो उस्ताद बू अली बि अल सिंधी हो। फ़क़ह जा माहिर अल सिंधी हुआ, तफ़सीर जा माहिर बि अल सिंधी हुआ। अल सिंधी, अल सिंधी, अल सिंधी, हर हंधि सिंधी आलिमनि जो ज़िकिर हो, जिन बगदाद जे मदरसनि में इल्म जूं शमाऊं रोशन कयूं ऐं जिन शमाउनि जी रोशनी बगदाद मां इंदलिस पहुती ऐं मग़रिब जे ओंदाहनि ऐवाननि खे रोशनी मिली। ॿुड़ी ऐं ॾहाई अरब सिंधियुनि खां सिखिया ऐं अंगनि खे हिंसा सॼाऊं। बरहम गब्त जो किताब बरहमत संदानंद,
जो सिंधियुनि अरबीअ में तर्जुमो कयो, जंहिं अरब जे अमली दुनिया में इनक़िलाब आणे छॾियो। हिसाब ऐं हियत जे हिकिड़े अरब आलिम अब्दुल्ला बिन अहमद सरकस्ती इन किताब ते कुझु इल्मी एतिराज़ लिखिया त इंदलिस जे हिसाबदान इब्न साद इन्हनि एतिराज़नि जा जवाब लिखिया। हिसाब जहिड़े ख़ुश्क मौज़ू ॾांहुं बि सिंधियुनि जो रवैयो शाइराना हो। मधुमक्खियुनि जी कुल जो 5 हिसो उॾामी वञी कदम जे गुलनि ते वेठो, 3 हिसो सिलंदर जे गुलनि ते ऐं उन्हनि ॿिन्ही जे तफ़ावत जो 3 हिसो कटजा जे मुखड़ियुनि ते। हिकिड़े मधुमक्खी पुठिते रहिजी वई ऐं अकेली हवा में उॾामंदी रही। ए सुंदर नारी, ॿुधा त कुल घणियूं मधुमक्खियूं हुयूं। मुंहिंजी प्यारी, तुंहिंजे कननि में जेके 8 लाल, 10 ज़मर्द ऐं 100 मोती आहिनि, तिन खे मूं हिक जेतिरी क़ीमत ते ख़रीद कयो। उहा क़ीमत 1/100 खां घटि हुई। ए सुंदर नारी, मूंखे हर हिक जी क़ीमत ॿुधाए। बोलीअ इरादो कयो त हू सिंध वेंदो, सिंधी सिखंदो, सिंधीअ जे इल्मी किताबनि जा अरबीअ में तर्जुमा कंदो, अरबनि जे दौर हुकूमत जे इल्मी तारीख़ लिखंदो, सिंधी आलिमनि जी अरबीअ में लिखियल किताबनि जा क़दीम मसूदा ॻोल्हींदो, देबल, नेरून कोट, बहमनाबाद, अल-मंसूरा ऐं अरोड़ घुमंदो ऐं पोइ हू इब्न रुश्द जे इंदलिस वेंदो, अब्दुल रहमान जो अशबिला ऐं कर्तबा ॾिसंदो। हिकिड़े ॾींहुं हू जहाज़ ते चढ़ियो ऐं सिंध रवानो थी वियो। लाहिरी बंदर ते लथो। लाहिरी तमामु वॾो बंदरु हो। बंदर ऐं समुंड जे विच में हिकिड़ो ॻोठु हो जंहिंखे सवन मयाणी थी सॾियाऊं। बंदर ते हर्म्ज़, केस, बहरीन, अदन, गुजरात, मलबार, कारोमंडल ऐं चीन जा जहाज़ बीठा हुआ, जिन ते वापार जो सामान चाढ़ियो ऐं लाथो थी वियो। शहर ॾाढो शाहूकार हो। शहर खे चौधारी शहर पनाह ॾिनल हुई ऐं हर हिक घर जे मथां मंघ हुआ। सिंधू ॾिठाई त दजला यादि पियसि। तातारे बगदाद खे लुटियो, बगदाद जा कुतब खाना ऐं मदरसा साड़ियाऊं, दजला में पाणीअ जे बदिरां इंसानी रतु वहणु लॻो। शायदि सिंध खे बि किन तातारियुनि लुटियो हूंदो। सिंध जा कुतब खाना ऐं मदरसा सड़िया हूंदा ऐं सिंधूअ में पाणीअ बदिरां रतु वियो हूंदो। दुनिया जे हर हिकु दरिया जो हिकु दास्तान आहे। लाहिरी बंदर खां हू देबिल बंदरु वियो। देबिल हींअर फुटी वियो हो। ज़िलज़िलो आयो हो ऐं देबिल में 1.5 लख माण्हू मुआ हुआ। जंहिं शहर में 1.5 लख माण्हू रहंदा हूंदा, सो शहर बि त को शहर हूंदो। हींअर हर तरफ़ खंडर हुआ, उजड़ियल मस्जिदूं ऐं मंदर। उतां हू कल्याण कोट वियो ऐं पोइ ठटे ऐं नेरून कोट खां थींदो रुपाह में आयो ऐं सारंग सां सुञाणप थियसि।